कइसे चुपचाप बइठे हो यार, शायरी वायरी सुनावा ना। अबे ले सुन, खांसी के दवा ला नइ बदलबे त टीबी बन जाथे। वाह वाह, वाह वाह, वाह वाह मियाँ, वाह वाह। वाह वाह, एक नंबर। खांसी के दवाई नइ पीबे त टीबी बन जाथे। क्या बोलती, क्या शायरी मारती। खांसी के दवाई नइ पीबे त टीबी बन जाथे। जेन ह अपन सेटिंग ला नइ बदलय, ओ ह ओकर डौकी बन जाथे। तहूँ कहीं कुछ सुना ना रे खेकसी। सुन बे, मैं बात बतात हँव तोला। हमार गाँव ना सावन के महीना चलत रहय, एकदम अंधियारी कुलुप अंधियार। अउ वही डहर ले बुक बुक बरत बरत एक झन टोनही निकलिस हे। त टोनही देख के कुकुर मन कइसे नरियाय पता हे? अउ का होइस रे भाई? कौआ काँव काँव, बिलई माँव म्याँव, कुकुर हाँव हाँव। अबे कोई ना बोलय बे, एकदम शांत रहय रे, एकदम रुआँ रुआँ ठाड़ होगे मोर भाई। कुकुर ह भरभीर भरभीर ओती भागय, बिलई भरभीर भरभीर एती भागय, सब जी सटाक भर होगे रहय रे। एक से एक नरियावय। देख तो रे, टूरी कइसे करत रे। अरे देख तो रे डिम्पल, देख तो रे, कइसे करत हे, टोनही समा गे काय कर पावे। भागव रे, भागव रे, एक टूरी पाछू वाले सही भूत करे रे, भागव रे।